सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आली बात आपने हुणाऊं तो सौतेली माँ री और एक लड़को लड़की री। तो सौतेली माँ किकर तो बां टाबरां रे बाप रे भातो देन मेले कांकड़ में और किकर बाने भूत पलीत मिले, किकर वे बचन आवे। जिनी बात केऊं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है, तो पुरानी टेम री बात है, तो आ बात पूरी हुणोला नी, तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में सारा मिलेला। तो बू एक छोटो गांव हो, तो पुरानी टेम री बात बू, जको गांवड़ियो गांव, तो माँ न बेटो दो रेवे। दो रेवे माँ बेटो बू, तो बिन बेटा रे पिताजी जाता। बिन पिताजी जाता रिया, जण बा माँ बड़ी दुखी हेगी बू। तो छोटो लड़को न छोटा तका रा बाप जावे जण दोरे ही टाबर मोटा वे। तो बू यूं करता करता माँ जको इतनी मेहनत मजूरी करने आली। तो कुण के ब्याव भूंडा। तो बू यूं करता करता बिन टाबरिया ने पाल मोटो। तो बा मेहनत मजूरी एक रिपे री नी छोड़े बू। कठे जावे नी तो बड़ी देनगी जाती रे। जे गाम में जावे तो बू कोई रे हाथ मेहनत रो काम करी आवे। तो ही बा आपरी मजूरी छोड़े कोई। जावे जणनु ही बा आपरे सामग्री लेन आए। तो सांत सबाव री इत्ती देखी वे तो बा तो लुगाई। तो हुदी है नी तो पूरा गांव में पूजी जा बू। भाई हमजणी लुगाई वे जण थाने ठा के बा केवे अठीने आवो, बा के अठीने आवो। एने बुरी खुरी है, इन बोली जोड़िया पाड़ी बिने कोई नी के अठीने आवो। कोई हेला नी पाड़े। तो एक मानखो मोआलो वे, एक मोह तोड़ वे। तो बू बा लुगाई इत्ती सांत सबाव री, जो पूजीजड़ी। यूं करता करता बू बा आपरो खेत बावे, मेहनत मजूरी करे, तो हेंगा रे नी निपजे जितो बू बिन खेत में निपजे। तो यूं करता करता बो लड़को बड़ो है, तो बू हकरो घर करे जण क्यों नी रिश्ता आवे। तो लारे बू भगवान रे किरपा बेटो जलमियो तो सरवण जेड़ो। माँ रे इग्या में बेवे। माँ केवे ज्यूं। कदी माँ ने बो दुख नी देवे। कदी ओड़ो देवे कोई। माँ कह दे रे बेटा अठे ऊबो रे, तो ऊबो रेवे। कदी माँ रे पूछे बिन बारे पग ही नी देवे। तो यूं करता करता बू बड़ो लड़को हुयो नी। जण माँ कांई कियो रे बेटा, आपां रे धीणो ले लो। तो माताजी आपरो मन हेगो तो ले लो। तो बू आगे गायां भैंयां हाव मूंगी ही, तो भैंस बांध। तो बू बो लड़को भैंस री करे। हाँ। और बन में जावे, लकड़ी लावे, बेचे। तो मेहनत मजूरी माँ बेटो करे बू तो घर करियो पूरा गांव सवाई में। इतो बढ़िया घर करियो तो रिश्ता आवणा रू है। आजकल तो मिनखां आळा री नी आवे, हामी बिना दे कोनी। हाँ, कोनी आवे। एन बा बिना मिनखां री लुगाई जो घर करन बता दियो है। तो यूं करता करता बू रिश्तो आयो इतो हकरो। आयो बढ़िया। तो बिन पन्ना पतून बू लड़का ने लेन आई। लुगाई आई तो बू लिछमी। लिछमी आई। ओ हो हो, कुण के ब्याव भूंडा। हाँ। इत्ती लुगाई सांत सबाव री दियालु बू। दियालु। तो बा हाऊ रो इत्तो मान राखे। मान राखे। वो बेटो राखे जी बहू। राखे। हमेशा ज्ञान राखणो, बेटो राखी नी तो मती बहू राखी। बेटो ही झगड़ा करी जण बहू ही करी। बहू ही करी। तो बिने ठा पड़गी रे, आपां रो धणी तो मां रे कया में बेवे। बेवे है। तो आपां रे बेणो है के। आपां ही बेवो। तो बू बा पूजी गई। यूं करता करता बू दिन पड़ता तो आवे ये डोकरी रा। आवे से। तो वे बूढ़ा माताजी ए। तो बूढ़ा माताजी या भगवान रे किरपा बो लुगाई, एन बो धणी रिप्या पया टका लगाया बेटो बहू। हाँ। तो ही बे माताजी रिया कोई। नहीं, जाता रिया। बे जाता। रिया से। तो बू बा बापड़ी मन में लेगी रे, भला भगवान, जे पोतो पोती है जाती नी, हाँ। तो मन में मैं नी ले जाती। नी ले जाती। बा रोजीना आरदा करती बू। करती से। पण 12 महीना दो बार या आवती ने हाऊजी जाता रिया। रिया। तो बू ठाट पाट बढ़िया दिन कर रे। दिया है। पूरो गांव जिमायो बू। हाँ। घर में कमी ही कोनी। वाह। तो पूरो गांव जिमायो बू, यूं करता करता भगवान री कृपा हुई, बा आशीष ली बेटा री बहू। ली सा। तो बेटो न बेटी दो जलमिया। दो जलमिया बेड़ा रे। तो बेड़ो तो बू हमें ही वेन पहले ही हती। हाँ। भगवान री कुदरती। तो बू बे लड़को न लड़की जलमिया। हाँ। तो आपरे बू घरो धंधो ही करे। करे। टाबरा नी मोटा करे। मोटा करे। एने पति कह दे नी के आधी रे रोटी बणावणी तो आधी बणा दे। देवे है। आधी रात रे उठ जा बू। हाँ सा। इत्ती बा पतिव्रता नारी। हाँ। तो बू बा इगिया में बे धणी रे। बेवे सा। टाबर किते ही रोवता करता वे तो पहला धणी रो काम। करे है। चा बणावणी, हाँ। रोटियां बणावणी, बातां करना, हाँ सा। एने बरोबर हारो देवे खेतां में। देवे सा बराबर। तो बू टाबरां ने देख के वे तो दोई जणा मोटा कर लिया है। 2-2, 3-3, 4-4 बरां रा हैगा। हैगा। यूं करता करता बू अचानक ही बिन बापड़ी रे पीड़ उठ। उठ गई है। पहला केवता ने आपां, तो बू पुराणी टेम री बात है। हाँ सा। तो बा कोयली उठे ने मोरां में। हाँ, उठे है। बा पहले ही उठती ने हमें उठती। हाँ, हमें उठे। एकदम बिन मोरां में कोयली उठ। उठ गई है। एन बा बू चीलिया करे, डाडे रोवे, तो बे दो बच्चिया काई हमजे? काई हमजे? बे छोटा छोटा टाबरिया दोनों। हाँ। बे दोनों 4-4, 5-5 बरां रा दोनों ही बेला रा हा, हाँ, 5-5 साल रा। हाँ। तो बू बा रोवे, रोवे। तो बे टाबरिया खन्ने माँ रे माथे पड़े, माँ ने पूछे, पूछे। तो बे हम किन घर जान बुलावण जावे? जावे है। तो लड़को होशियार हो बू। हाँ सा। एक पड़ोस में डोकरी रेवती। रेवती ही। वो दौड़्यो दौड़्यो गयो जको एक डोकरी ने बुलान लेन आय आई गो है। कियो मासा, मारे घरे हालो, मारी मम्मी डाडे। डाडे है, रोवे है। मारी माँ डाडे, ने के बा डोकरी आई बापड़ी। हाँ। भली घणी वे बू। भली घणी वे। बा खुद ही बेटा री बहु बिनी भली घणी ही, हाँ, मासा री। हाँ। जण बा तो मासा ही पूजीड़ा लारे बहु ही पूजीजेड़ी। पूजीजेड़ी। तो बा पगां में पगरखी नी घाली बू दौड़ड़ा। आईगी। बा डोकरी माँ आई ने आन पूछ्यो, ए बेटा, काई हुयो, तू क्यों डाडे? हाँ। के मारे मोर झिल गया है। हैं? के मोर झिलगा। हाँ। तो बू आगे डॉक्टर हा नी इत्ता। कोनी हा। एक वेद हाथ आवतो। वेद आवतो। तो वेद लावे कुण? हाँ। एने बू बा डाडे अड़ने लुटे, अड़ने लुटे, टाबर माथे पड़े। पड़े है। तो बा डाडे जण कियो, हमें थारो धणी कणाक आई? आई। के भाई मारो धणी तो लकड़ियां बेचे। बेचे है। एने सेठ साहूकार बंदियोड़ो है बे तो। बंदियोड़ो है। हरदम बेचे, बंदी बांधियोड़ी। बंदी बांधियोड़ी है। मारे कमाई घणी हुवे। हुवे सा। के जणा थारे हमें धणी कणा आवे, मारो बेटो ही घरे कोनी। हमें तने ले जावां तो ही कड़ने। ले जावां। हमें काई करां, भगवान रा दिन दियाड़ा जण बेटा थारे की नी बिगड़े। बिगड़े है। बा दिलासो देवे। हाँ। यूं करता करता बू बा कोयली छिड़ी नी जको बिनो हा नीर। एने बा डोकरी डरी। वाह। हे भला भगवान, जे इनो पति आयगो, तो मारे माथे आय। तो वो डर तो लागे ही है। लागे। बा डोकरी बापड़ी धूजे, पण बा काई कियो, खरे ने भरोसो है भगवान रो। हाँ सा। भाई, आपां तो सहायता ही करने आया। हाँ। आपां हमें घणी मिन मोर मसलिया करिया, पण बा री कोनी। री कोनी। तो बे टाबर छोटा छोटा माथे पड़े बू जाजान। पड़े है। ए माँ, ए माँ करे। करे। बा डोकरी कणी छोरी ने पकड़न लावे, हाँ। कणी छोरा ने पकड़न लावे। पकड़े है। तो बच्चिया काई हमजे बू? कोनी हमजे। के मारी माँ ने बोलावां रे, मारी माँ बोली बोली क्यों होती, दूर तो डांटती। हाँ। एने मारी माँ बोली बोली क्यों? क्यों होती है? जित्ते बू बे टाबर बाहरले पाड़े रोवे, बैठा बैठा दोनों बहन भाई के माँ तो बोले ही कोनी, आपां री माँ बोले ही कोनी। बोले ही कोनी। बिनो पिताजी आय। पिताजी आवे ने बाहरले पाड़े दोनों बहन भाई रोवे बू। रोवे। रोवे ने के पूछ्यो रे, के थे रो क्यों? हाँ, काई हुयो है? के मैं रोवां यूं, मारी माँ तो बोले ही कोनी। बोले ही कोनी मुंडे। पहला तो माँ डाडी अड़ने पड़ी, अड़ने पड़ी, चारूं मेर दौड़ी फिरी। अच्छा। एने मैं दौड़ी दौड़ी जान मासा ने बुलान लेन आई। आई। दोनों बहन भाई। हाँ। पण तोई माँ तो मानू नी बोले के। कोनी बोले। हैं? के माँ तो बोले कोई। नहीं। बू बिना धणी रो तो हवा हेर रो खाडो पड़गो। पड़गो है। हे भला भगवान, ओड़ो मारी लुगाई रे काई हुयो? काई हुयो? मारी लुगाई तो लिछमी लुगाई। लिछमी। एन ए दो बिचिया ने मैं मारे केड़ो भगवान दुख नाख। ओहो। माई जावे दौड़ो बू बा डोकरी रुकाले बिने। रुकाले है। तो पूछ्यो के मासा काई हुयो थे आया नी? हाँ। के बेटा इने कोयली उठ गई। कोयली उठ गई। एकदम आवे न दवाई वे करे जणा तो पड़ामा करां हौले जा। हाँ। मैं लुगाई हूँ। मैं काई इतो जानकार हूँ कोनी। कोनी। थारा बेटा बेटी मने बुलान लाया तो मैं इनकन आई। आई जी। आ मुंडो बात करी। कर ली बात। थारी लुगाई कियो के मारा मोर झिल ले गया है। मारा पतिव्रता तो लकड़ियां काटने जावे, सेठ साहूकार बंदी बांधेड़ी है। है। तो भगवान रे कृपा हूँ कमी मारे की है कोनी। हाँ सा, इतनी बात। तो बा केन गी के मासा, मारा पति देव ने केजो टाबर हूँ दूणा मती। हेजो। दूर मती हेजो के। हाँ, दूर वाला मती हेजो। थारी तो पत्नी मने इतनी भळोण दे। दी है। के मारा पतिव्रता ने केजो। हाँ सा। के मारा टाबर मोटा है जावे। हाँ। एने जे पनीजू ही कोनी, जे पनी जावो नी, तो मारा टाबर हूँ आगा मती। हेजो। तो बू मरतगाल बचना रा बन जा नी। बन जा। बन जा जण बन पूरो पार घालणो के तो। घालणो पड़े। जे पार नी घाली वे नी तो दावणगिरी वे। हाँ, आईगी नी वे। तो बो तो गिणन गांठ दे। तो टाबर डाडे ने माथे पड़े तो बाप कणे बेटा ने लावे, कणे बेटी ने लावे। तो के म्हारी माँ क्यों नी बोले? अरे बेटा, थारी माँ बोली नेचो करो, थारी माँ री हरदा कोनी। तो बू गांव रा भेळा हे, हमें डाडे तो बो यूं डाडे, बू लटिया तोड़े, माथा फोड़े, टाबरां ने कणे इन खोळा में लेवे, कणे इन खोळा में लेवे। तो बिन बच्ची ने तो बिन मासा ने पकड़ई, एन बे मानखो भेळो हेन आयो बू लुगायां न मिनख ने। तो बिन बाळ ने ले। तो बे टाबर डाडे, तो बे डाडे बिन छोरा रे हाथूं बू बात दाग दिरायो। तो वो छोरो डाडे ने वो डरगो के म्हारी माँ ने क्यों बाळी? म्हारी माँ ने क्यों बाळी? ये कड़ी झेल। तो कियो बेटा, थारी माँ नी बाळी, थारी माँ ने पाछी लावां। बिन हरदा कोनी। जण वो बच्चो टोपां जण नी टोपीजे बू। यूं करता करता बो तो सेठ साहूकार तो जावे रोजीना लकड़ियां देवने नी, तो डेली वो तो बंदियोड़ो हो। 12 दिन आपरे ने कर दिया। तो 4-6 महीने ये तो वो पाछो आपरे हरू हे। तो टाबरां ने बू आप खुद रोटी बणान देवे। 4-6 महीने तो बा आपणी डोकरी आई। बा रोटी टुकड़ो हेंग, पाड़ोसण इतनी भली बू। तो पाड़ोसण भाई जी तो हारो दे दे। तो बा आपणी बा रोजीना आवती, रोटी टुकड़ा जिमावती करती, यूं करता करता 3-4 बार हेगा आवती ने। तो बे टाबर मोटा हूँ लाग। तो बो कांई कियो, भाई हमें मासा वो, मैं के धंधे लाग जाऊं। एन मैं ये जड़ी रोटी करन घाल दूं, थाने मैं दुख नी दूं। तो वाह बेटा, थार मन हेगो, तो भले तू घालबो कर ने, म्हारी ना कोनी, मैं कर। के भाई थार घणो घणो देजो, थळिया धन। तो हारो तो इतो ही बत्तो है। एक दिन कांई यो बू के बो लकड़ियां काटने जावे नी, तो वो वन में जावे, बिने आवाज हुणे एक लुगाई री डाडे। के बिन हरद हरद बेवे रे, अड़ने किनी आवाज आवे। लकड़ियां काटतो काटतो नाग बू बा कवाड़ी हेटी, एन वो निंग करे बाग में के कुण डाडे? के बू देखे एन के भळे रोवे। लुगाई री आवाज आवे। वो बिने आवाज बेवणो हरू हे। धके जावे न बू बड़ला रे ओटे लुगाई बैठी डाडे एक। लुगाई डाडे न पूछ्यो, ए तू अटे बैठी क्यों डाडे? थारे काई दुख है? के मारे दुख काई है, मारो पति जातो। पांच देराणी जेठाणी अन पांच ही भाई हा। तो मारो पति हेंगू छोटो हो, मारो पति अचानक जातो। 12 दिन करिया, जिते मने राखी, एने 4-6 महीना राखी ने हमें मने बारे काढ़। के भाई थार टाबर न कोई टिंगर, जा किनी धकले घरे। तो मैं किने घरे जाऊं, मैं तो बड़ी दुखी हूँ। मारे माँ न कोई बाप, माँ बाप हुए तो बिन घरे जाऊं। एन देवर जेठ तो मने काढ़। घर घर देखो न ओई लेखो। देवर जेठाणी मैं काई लागूं? तो वो यूं करता करता वो काई कियो के भाई मारी खुद री पत्नी जाती री, मारे दो टाबर है, तो के मैं थार फेरो खाई लूं, तो खाई ले भाई, जे फेरो खावे तो है, पण मां टाबरां दुख नी देऊं दूला, के नी देऊं। फेरो खान बू, वो तो कांकड़ में आला लीला बाढ़, फेरो खान घरे आई, बा लारे बेवे, धके बो बेवे। बे टाबर देखे न बारे आवे भूखा तीरा बैठा, हदी तो बेगा आजा पिताजी, जण रोटी करन दे दे। उण दिन मोड़ो कर। तो टाबर भूखा तीरा हामी दौड़िया, पिताजी भूख लागी, मोड़ो घणो करियो, पिताजी भूख। तो बेटा थारी माँ आएगी क्या? हैं? के थारी माँ आई? तो मारी माँ तो आ कदी ही गी, हमें इतनी मोड़ी क्यों आई के? तो बेटा टाबर बू हमें इतना दिन थाने ठा है, कहने बे जाने मारी माँ आई जला। तो कियो पिताजी, मारी माँ रोटी जिमाई ज्यूं जिमाई है? के हाँ, तो ए मारी माँ राखती ज्यूं आ माँ राखी मने? के थाने घणी राखी। बे लड़को लड़की पूछे बू। तो बू बा आई जको 12 महीने दो बार तो घणो ही लाड प्यार करियो बीने। एने घणो ही राखे टाबरा ने। आपरे बू नवे महीने लड़की जलमी। एन बीने मन में खोट बापर। तो वो तो हगी लकड़ियां लावे न वो तो सेठ साहूकार बंदीजीड़ो है। भाई बीने कमाई हुए, मेहनत मजूरी घणी हुए। जण वो क्यों छोड़े लाई? घर में घणो इतो ही वो तो के भाई, एक तो पड़िया नंदिया नीर ही नीठे। ए लावां जितो ही थोड़ो है। बळती माथे बाळां न 4 दिन कमाई करां जेड़ी, हाँ। एन बूढ़ा है, मती बैठ जाओ। यूं करता करता बून के एक दिन कही हो के बीने छोरी ने राखे लुगाई। एन बां टाबरां दोनां ने भूखा। टाबर के माताजी मैं रोटी जीमां, मां भूखा हां। तो बू बा तो घणी करीन कोई थोड़ी ले बेलण दोनां ने ठोक नाख्या। दोनों ठोकण आडिया के, रोटी जीमा, रोटी जीमा, म्हारे तो ये छोटी बच्ची। हेंग दिन थाने कठूं रोटी खड़ूं के। हाँ। थे तो आखो दिन हाथ हुको, टाबर भूखो जकी कर दी। थे तो 10-10, 15-15 बर रा यान रोटी, रोटी हेंग दिन करो के। एन बे घणा 12-12 बर रा बू। हाँ। घणा कोनी तो बाने यूं ही के 15-15 बर रा हिया। तो बू बां दोनां ठोकिया, बे काई करे हम टाबर माईतां रे आगे। बो टाबर रोन बारले पाड़ बैठ। तो कियो आज टुकड़ो नी देऊं। थारा पिताजी आई नी, जित्ते थाने टुकड़ो नी देऊं, थे कहता रहे रोटी खाऊं, रोटी खाऊं। तो बू बेन भाई बारले पाड़ बैठा। बाप आवे आथण पोर रा बून बे टाबर रोन बाप रे गले चिपे। तो बाप पूछ्यो, रे बेटा रो क्यों? के पिताजी थे गया जद रा ई म्हां भूखा हां। के हैं? के थे अठूं घरे गया नी जद रा ई म्हें भूखा। एने बू बाने दोनों ने गले लगाया। एने बां टाबरां ने हाथ पकड़न लेन आया बिण माँ रे खन्ने। के ए दुष्टण पापण हत्यारण, ए बच्चा बच्ची काई करियो थारो? काई करियो है? भाई यार माँ नी है तो थू ही माईजे। माईजे। भाई थू तो जीम ली। हाँ। आने भूखा किकर राख्या है? ए पापण दुष्टण। हाँ। कियो इतनी जोरावरी करनो काम कोनी पतिव्रता। कोनी सका। के? हाँ। के इतनी जोरावरी करनो काम कोनी, दो दो बर या मने पालती ने। पालती ने। हमें मैं तो नी रोटी जीमूं, काई करो, कर लो, करो ज्यूं। करो ज्यूं कर लो। ठोको मारो। हाँ। हाथ लगा देखो दखण। ओहो। बा तो हामी फिर गई है। के बू बिने याद आई पहलो वाली लुगाई। हाँ, हाँ। ए भला भगवान, आ पन्नीजी जणा तो वादा करिया के मैं टाबर इत्ता होरा राखूं। भूख देऊं। एन मारा टाबर ना तो आवती। आहो। 2 साल या हाल तो। हाँ। एन दुख देवणी हरू ए। जी है। तो कियो घणी जोरावरी करो नी तो फलका पोन जावो। जावो। तो वो बापड़ो नीठ तो बे रोटियां छोड़ी करनी। करनी छोड़ी। बा तो नट गई है। तो कड़ी पकड़े पछे लुगाई काई करे बापड़ो बो। की नहीं करे। तो वो ऊंधा गोडा मार बू रोटियां कर, हाँ, एन टिफिन भर, हाँ। एन दोनों टाबरां जिमा जातो। तो दुखी है वो तो भले। बड़ा दुखी। तो वो यूं करता करता कियो ए टाबरां री माँ, के हाँ, के आज मने सेठ साहूकार बेगी बुलाई, बाणे कोई काम धंधो है घरे। हाँ। कोई ब्याव सावो जको लकड़ियां दो बार ले जावणी है। ले जावणी है। जको थू भातो लेन आई जाजे। थू भातो लिए जे, हाँ। के लिया। हाँ। तो बू भातो आपरे थोड़ी करीन कोई घणी रोटियां बणाई दी। बणाई दी। रोटियां बणा, भातो बांध में छोरा ने के जा थार बाप रे ले जा। जा दिया। कांकड़ रे माई। हाँ। के कांकड़ में दिया। दिया भातो। तो कियो माँ मैं डरूं कांकड़ में। हाँ। के क्यों डर लागे थने? ओहो। जे डर लागे नी तो थारी बहन ने ले जा हाथे। हाथे। आ थारी बहन ऊभी, इन ले जा। अच्छा। थू मर्द यो न भले डर लागे थने। हाँ। के मन नार चीता बगैरा खाजी। खाजी। नार खाजी, मन चीता खाजी। हाँ। के खाई तो पापो कटी। कटी। मारो गांदो मिट जाई थाणो के। अच्छा। के बू बे रोन टाबर बेन भाई भी रेगा। रेगा। आप आली लड़की है नी, 10-12 बर री बाई हैगी बू। हाँ। तो बे टाबर कासा ही मोटा है नी, तो आपरी लड़की रमण ने गियोड़ी। गियोड़ी है। के बेटा थू तो रमण ने जा। जा। एन ए घरो धंधो दोनों बेन भी करे जे। है। आप माचो छोड़े कोनी कंवरी। कोनी छोड़े सा। तो बू बे भातो लेन बे जावे नी, तो बा छोरी नी लारली माली, हाँ, बा बेन भाई हेज करती है ना। करती ही। बा हेज करे न हामी देखी न हामी धकी न कियो ही जाओ भाई। हाँ। जीजी, के भाई मैं पिताजी रोटी लेन। तो के मैं खुद ही आलूं। अरे थू मती आल, माँ हाका करी, एन थू मन मराई दे, माँ मन ठोकी बेन भैयान। के थाने ठोकी जण मन भेळी, पण मैं हाथे आलूं। बा लड़की बू हाथे जाती। एन बू बाग रे माई बड़िया न के बा लड़की काई कियो के ओ भातो मने ऊंचाई दो। ए के मने ऊंचाई दो, जो मारे पिताजी राजी है के मारे आ बेटी लेन आएगी रोटी। तो बा लड़की बू भातो ले लियो। भातो लियो बू, बेन बेन कियो थे बड़ला हेठ बैठ। मैं हमारे पिताजी ने दिया हूँ भातो। बाबू बा तो रस्तो तो भूल गई, दूजो रस्तो झेल। बाबू जावे न एक जादूगरी झूंपड़ी। जादूगर झूंपड़ी में बा छोरी छोटकड़ी जाती। के भाई अठे माई किनी पूछां तो आपां ने बाग रो रस्तो बताई। मारे पिताजी मन लादा कोनी, बेन भाई लारे रेगा। के बू धके बूढ़ा बा सा बैठा माई। बूढ़ा बा बैठा न कियो बा सा। के बू बा सा न जान कियो बा सा, मैं रस्तो भटक गई। एन मने रस्तो बताई। केणो बाई, के केणो काई, मारा पिताजी आयोड़ा लकड़ियां काटने। काटने। एन मारी माँ रोटी देन मेली माने। मेली सा। जो मारा पिताजी लादा कोई। नहीं। तो के थने रस्तो बताऊं, मारे ने घर में फू काढ पूरो। ओहो। तो बा लड़की बू लाडकी रेड़ी तो बा माँ कदी भोळियो ही कोनी फू काढणो। काढ्योड़ी कोनी, बा बारी लेन यूं काढण लागी ने के म्हारी माँ रे मैं कदी काढी कोनी, बेन भाई बे काम करता, मैं क्यों फू काढूं? बा तो बारी नाख न पाछी आन ऊभी रे ये बासा रे खने। के बासा ने री आई। वो तो जादूगर हो। कियो, फू काढ दियो? के पहला मने रस्तो बताई। बू बासा ने री आई के फू तो काढ्यो कोनी, मुर्गी बणाई दी बिने। बिने मुर्गी बणाई बू न बे टाबरिया बिनी इंतजार करे। के रे पिताजी आया न कोई बेन I. आज तो आपां ने मार, सौतेली माँ आपां ने मार दी के आला कांटा में बाळी। पण बेन नी ला दी नी, जिते घरे जावा न कोई बात। भले नार खावो, है ने शेर खावो, कुणी खावो। घरे बेन भाई हालां कोई। बे डरे न धूजे बू। तो बेन भाई दोनों लारे भी रे के बेन ने होदां। तो बू यूं जाता जाता हगे रस्तो बे बेन भाई झेल लियो। हगे रस्तो झेलियो बू न बा हगे झूंपड़ी। के कियो रे, अठे कोई मानखो बसे जो झूंपड़ी में हालां आपां। बेन भाई ने पूछां, आपां बेन भाई हालां, आपां री बेन रो पूछां। जावे न धके वो बासा, बूढ़ो डोकरो बैठो। तो कियो, आवो भाई, की जगह जावो हो? के म्हारी बेन आई कांई अठे? म्हारी बेन भातो लेन आई, म्हारे पिताजी ने होदे, म्हारी बेन पाछी आई कोई। तो कियो, थारी बेन तो मैं बताऊं, आवो के। इने छोड़ दे भाई म्हारे कने, थारी छोटकड़ी बेन ने। एने थू जा लकड़ियां लेन आ के बन मूं। बिन लड़का ने कियो, थू लकड़ियां ला, मैं सुबह रो भूखो हूँ के। मैं रोटी बणा, ए जीमूं न पछे थने। तो बो भोले भाले बू बारे नीरगो। बा कवाड़ी बिन दे दी। बो लकड़ियां काटने बू बन में आवे, बो तो कदी काटी कोनी लाई। बो आवे बन में बू ने एक जको एक बोरड़ी रे ओटे एक बोतल पड़ी। तो बोतल रे मायने बू पहले ही भूत पलीत हेता जणे उतारता ही शीशी में। एन हमें उतारे। तो वास्ता रे माई बू बीने भूत उतारेड़ो मायने। तो वो छोटो भूत दिखे न डाडे माई। के वो लड़को तो लई हमजे कोनी। बिने काई ठा के भाई भूत उतारेड़ो है, ओ हगे ही बाबो अठे उतार नाक्यो इने। शीशी पड़ी न के वो दिखे मायने जणे कियो रे इत्ती एक शीशी मायने इत्तो टाबर भरेड़ो। बो चिल्लावे, बारे काढो, बारे काढो। बो लड़को जान बू उठायो। ढक आगो लियो न के एकदम नीरियो माई धुओं निकल बारे न बो तो नीर। बारे नीर न बू हंसियो। के थने खाऊं। हैं? के थने। के बो लड़को जाणियो, ए भला भगवान, मौत री खाड़ी में पज। बेनाई कठी रीवी। माइत कठी रिया। एन अठे तो आपां रो मार गलको कर। तो कियो के मने खाई तो पछे जाजो। जणे के कुण हो? के मैं भूत हूँ। है मैं भूत। तो थाने अठे शीशी में कुण उतारिया? के वो बैठो जको उठे। वो डोकरियो मने माई उतारियो, हमें थारो मैं गलको। तो गलको तो भली कर जो, मैं ना नी दूं। पण इत्ती एक शीशी में थे कीकर बड़िया? बिन लड़का ने ठा और काई उपाय करां, आईज करां। के थे कीकर? हाँ, बढ़िया। तो के मैं बड़न बताऊं? बताऊं। के तो बताई दो। हाँ, मने तो नी खाओ थे। हाँ। के बू बा हगी धुओं माई बड़न बो लड़को माई, बो भूत माई बड़। के बिन लड़का रे हाथ में ढक होई, फट देन ढक दे। ढक दियो न भूत मन में विचार करियो रे उपाय मैं ही घणी करी। तो लड़को ही उपाय करे। तो बू माई काई कियो के ए लड़का, हाँ। के हाँ, सौ ही गुना माफ है। माफ है। तू मने बारे काढ़ दे। काढ़ दे। थारे बीचे न म्हारे बीचे राम दरद। थने मैं खाऊं कोई। नी। के नी मने बाचा देवो। बाचा दो। के बाचा बाचा बरम बाचा जे चुका। उबा हुका के। अच्छा। जको तू मने बारे काढ़ दे, हाँ। मैं थने नी खाऊं। नी खाऊं। थारे जिंदगी भर रो पिताजी रो कर देऊं, थने एक पर्स रो टुकड़ो दे देऊं। ओहो। थू मन जचीन जको बिनु बण। जाई। एने थारी बेना है नी, अच्छा। बिने जादूगर दोनों मुर्गियां बणायोड़ी है। बणायोड़ी है। हैं? हाँ। के एक बेन ने तो पहला बणाई दी। हाँ, एने हमें थू लकड़ियां लेवण आई बिन थारी बेन ने बिनी बणाई दी। ओ ले के जणा, के जणा काई मने बारे काढ़। काढ़। जको थने बिनी विधि बताऊं। बताऊं। तो थारी बेना बजी नी ने लकड़ियां ले जान देई नी। अच्छा। तो जीवती मुर्गी, जीवती नाखी बिन बादी माथे। हेक भूंजन वो जादूगर खाय। जाई। वो तो देख के मानखो नी छोड़े के। नी छोड़े से। वो तो रागस है। हाँ। एने बू डरियो लड़को। ए भला भगवान, अठे नी मरेड़ा। अठे नी मरेड़ा। उठे जावां तो मरिया। मरिया रे, हाँ। अठे भूत खाई तो पापो काटी, उठे बळ दोरा। मरा। तो कियो के बारे काढ़ियो, बू बाचा दियोड़ो यो। अच्छा। भूत बारे नीरियो न भूत काई कियो? हाँ। के थारे बीचे न म्हारे बीचे तो भाई बाचा है रे, बरम बाचा चो। है। तो मैं थने वो पर्स रो टुकड़ो देऊं, इतो टुकड़ो दियो बी मिनख ने हो जको। अच्छा। जो थारे मन में तू चाई नी, हाँ, तो भोजन बण जी। हाँ। थू मन में चाई, तो कियो कि थू मन में चाई नी, तो होनो चांदी बण है। इतो पर्स रो टुकड़ो दे दियो है। आ थने बोतल देऊं, मारे माई उतारेड़ो हो मैं शीशी में। अच्छा। आ शीशी ले जा हाथे। हाथे। जको थू जान पूछ के बे दो लड़कियां कठे। आहो। तो बो काई कही, अच्छा, के लड़कियां रो मती पूछ, थने मुर्गो बणाई दूला। बणाई दूला। उण टाइम तू शीशी ठोक। माथा रे माई। माथा में ठोकतो ही बो तो बळ भस्म है। जाई। एन थारे में जादू घाल दूं मैं। हाँ। जो थारो बो की नी बिगाड़ सके। नी बिगाड़ सके। नी जण जावतो ही थने मुर्गो बणाई देला। हैं? हाँ। के थने जाता ही मुर्गो बणाई देला। हाँ। तो बो राजी हुयो रे भला भगवान, सोई गुना माफ है। माफ है। न्याल कर दिया, अन म्हारी बहना ने बचावणी है। हाँ। बो बूटो रवाने है। भूत तो बूटो कांकड़ में। हाँ। भूत पलीत तो आपरा कांकड़ में फिरे। फिरे है। बो बूटा आयो। आयो न बो पूछ्यो, डोकरियो राजी हुयो। हाँ। के लकड़ियां लायो कोनी? लायो कोनी। के थारे बळे लकड़ियां लाऊं के? ओहो। थे तो हो जादूगर। जादूगर। के लपका मत कर लड़का, हमार थने मुर्गो बणाई देऊं। ओहो। कियो के बासा, तू कई देख्या थार जेड़ा के? थार जेड़ा। के देख्या, हमार बणाई देऊं। ओहो। के बीने लड़का ने री आई बू माथा रे माथे ठोक। बोतल री। बोतल री माथा माथे ठोकी बू धुआं धोर मच गया है। धुआं धोर मचिया न बो तो शांत है। जादू हुयो बोतल में। हाँ। बो तो शांत है गो, बे लड़कियां दोनों मुर्गी बणियोड़ी लड़कियां बण गई है ना, दौड़ न आन भाई रे गले मिली। मिली। ए भाई, थू नी हेतो तो आज माने मार हेकन खाई जातो। जातो के ओ। हाँ, वो तो है कंस। कंस। है के वो रागस है। रागस है। ओ मने काई कियो, थाने लड़कियां, थाने बणाई हूँ मुर्गियां। मुर्गियां। थारो भाई लावन गयो लकड़ियां। लकड़ियां। थाने हेक भूंजन खाऊं के। खाऊं। अने बू बे गले मिलन भी रिया तीनों बूटू। अच्छा। ए भला भगवान, मार माई करी जड़ी किमी मती करजे। करजो। ए सांवरा सेठ, आपरा ऊपर लंबा हाथ हा, हाथ है। जणा काली खाड़ी में बचे। गया हा। तीनों आवे बून बो बिनो बाप घरे गियो। घरे गियो। बाप धके जा घरे न पूछ्यो माँ ने। हाँ। के टाबरां री माँ, तीनों टाबर नी दिखे। कठे गया है? के भाई मारी बच्ची तो कठी रमने गियोड़ी है। गियोड़ी है। एन थारा लड़का लड़की ने मैं रोटी देन मेली के। हाँ, मेल्या हूँ। के? हाँ। मैं भातो देन। मेल्या। एक गेली नारी। ओहो। काई बार मु बदलो लेवे तू? लेवे है। बाने तो शेर न चीता खाए। खाएगा। के वा खाएगा तो मारे की लेणो देणो कोनी। मारे तो गांधो मिटे। मारे तो पेट री मारी लड़की है। अच्छा। मारे काई लेणो देणो। हाँ। एन के कियो के मैं मारे होद ने जाऊं। जाऊं लड़े। तो कियो माली लड़की नी आई। हाँ। के थूं थारी लड़की बेरा रे बिचे पड़। पड़ो हूँ तो देख। वो गरदनी कियो, अच्छा। मैं मारा बच्चिया ने ढूंढ ने जाऊं के। जाऊं। मारा बच्चिया ने होदन लाऊं। लाऊं। एन आडी फिरे बू अड़नो, आडी फिरे, अड़नो फिरे, बो कियो तने मार दूं लगे। आडी फिरी तो। मारे बापड़ा बिना मारा। अच्छा। बाने बापड़ा ने थू काली खाड़ी में मेलिया। मेलिया है। उठे तो नार वगैरह कई फिरे आथण री टेम में। अच्छा। मैं तो मारे हाव चेतू जाऊं। जाऊं हूँ। एन थू केन ले लारे भेजिया। थारे भातो देन मेलिया तो थने कहियो मैं भातो मेलनो। हाँ। के मारू तो नी लाईजे। नी लाईजे। तो बू बो तो माडे नी रे गयो। कियो बा मन में कियो रे भला भगवान, हाँ। मारली लड़की कठे गी, धणी धारियो नी। धारियो कोनी। हमें धणी ने खाई जाई। नार वगैरह, है ना, बा डरे बूट घरे। डरे। बो धणी तो निकल गियो बू न आवे न बेतो बेतो रोवे फिरे न ला पाड़े बाग रे मायने। हाँ, हाँ। लड़का लड़की रा नाम लेवे ने पुकारे ने डाडे ने रोवे, हे भला भगवान, के तो मारा बिचिया बिचकी मिल जाजो। मिल जाजो। ने मैं तो अठे माथो फोड़ न मर जाऊं। मारे बिना मारा टाबर। हाँ सा। एन आ दुष्टण पापण हितेरण माँ केड़ी मिली। मेली मारे लारे। मारे केड़ा लारे मेलिया, मारे टाबर तो हाडको ही लादो कोई। कोई लादो। यूं जावे बू बेता बेता जंगी झाड़िया में जावे न तीनों बेन भाई आवे हाथ पकड़ेड़ा। आवे, आवे है। एने के जीव होरो यो बाप रो। बे तीनों टाबर दौड़ न बाप रे बू चारूं मेर लटूंबे। एने रोवे आऊं पड़े दबो दबो। रोवे से। तो बा बू लारली माली लड़की बोली जान पिताजी, पिताजी कियो काई बेटा? हाँ। के ओ भाई नी हेतो नी। ओहो। तो आज तो माने रागस हेक भूंजन खाई। खाई जातो। माने तो जादू के बणाई दी मुर्गियां। हाँ, के? हाँ। के माने मुर्गियां बणाई। दी। तो बू बीने तो, बाने तो ठा ही के बेटा रागस रखे, हाँ, बेवे, हाँ, रेवे। हाँ। बिन बाप ने टाबरां ने ठा कोनी। कोनी ही। तो बू बन टाबरां ने लाड करियो ने पाछो हेज कर तीना ने घरे लेन आया। आया। एने बा बंदड़ी ऊभी लटिया तोड़े, माथा फोड़े। ओहो। तो बा ऊभी जण के थू क्यों रोवे बाला? हाँ। के कियो है थारा आला टाबर के लेगी म्हारी बेटी ने। ओहो। जण कियो है हगळा ही म्हारा टाबर है, दूजा रा कोनी। हाँ, म्हारा ही है। तो बा लड़की दौड़ी, ए माँ, तू सही बोल मुंडा मूं। हाँ, और बोले कनी। एन तू यूं म्हारा बेन भाई ने क्यों भूंडा बोले? बोले है। के बेन भाई ने भूंडी बोलूं, हाँ। थने लेन गी परी म्हारी टाबर नैनी थू। हाँ सा। एने जे शेर वगैरह खा जाती तो मैं काई करती? काई करती? ए माँ, वो भाई नी है तो नी, तो हेंगू पहला मनीज मुर्गी बणाई। बणाई है। हैं? हाँ। के हेंगू पहला मुर्गी मनीज बणाई, मैं तो माडे गी हते। मैं तो माडे गी। हाँ सा। ए लाई मन ना दी के मती हाल। हाँ। सौतेली माँ मन मारी, हाँ, पण मैं धारी कोई नी। हेंगू जाता ही रागस मने मुर्गी बणाई। जे ओ भाई नी वे नी तो दोनों बेनां ने मने हेक भूंजन खा जातो। खा जातो। भाई बीने मारियो। हाँ सा। दुख मूं नीर मने लेन पाछो आयो है। तो बू बीने माँ ने दिया, ई तीनां ने गळे लगाई लिया है। ए भला भगवान, बेटो वे तो एड़ो वे। एड़ो वे है। जे रिया बळन इने म्हारी बेटी ने छोड़ बूटा आ जातो तो मैं काई जोगी रहती। काई जोगी रहती। वाह रे बेटा, वाह बेटा। पछे बू बां तीनां ने एक हिरको हेज प्रेम राख्यो। राख्यो है। तो बो काई कियो लड़को, पिताजी आज हूँ कदी नी जावोला कमाई करने। जावोला। के क्यों बेटा? हाँ। तो थू म्हारे एकाएक बेटो। एकाएक। थारे मैं धन करूं। करूं। के कोई बात री चिंता मती करो। करो। ओ कवाड़ियो म्हारे हामी करो। करो। कवाड़ियो हामी करियो, वो पारसो टुकड़ो करियो, के होना रो बण गयो है। है ना, बू राजी हिया। अरे भला भगवान, इत्तो लड़का थू, इत्तो कठे विद्या हीक न आयो है? के पिताजी हाका मती करो, मने भूत दियो के टुकड़ो, ओ परसो। अपर मन में थे छावो ज्यूं मेल बण जी, थे छावो तो कपड़ा बण जी, थे छावो तो भोजन बण। है ना, बू म्हारो काळजो ठंडो हुयो, बर्फ है ज्यूं। बस धन वे जण कुण पाछा? के बू बा तो बर्फ है ज्यूं ठंडी है। हमें बेटा ने कठे बाणू न कठे उठाणू। बेटो के म्हारा कोड कोनी है। कोनी है, धन रा कोड। ए धन रा कोड, हगी माँ ही। हाँ सा। तू मने काळले खाडी में मेलियो। मेलियो हो। पण मारणिया बीचे तारणियो बत्तो है। वो मारणिया बीचे तारणियो बत्तो है। बत्तो है। बा तो मारने मेलिया। हाँ। पण भगवान बाण साथ में, बीनी माँ बीने साथ में। साथ में। तो वो हमेशा भगवान साथ में हुवे नी, तो कांटो भागे कोई। भगवान ही साथ में नी हुवे नी, बचावां तो बचे कोई। तो बू आ एड़ी बात बणी। तो अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो।